तो इन्ना नंगा गे नंग्है ऐतिहासिक पड़हा जतरा शक्ति खुटा मुड़मा जतरा टोंका नू इन्ना नंगा गे अंग्रेजी महीना गही अनुसार पहला तारीख हिके और ई पहला तारीख नू नंग इन्ना धर्मे चाला गही खेडमोली नू अनादि ओहमा पाड़ा खतरी गे नंग इन्ना इसन जुमुरका रअदत। और मानिम इन्नन ता उल्ला बड़ा दौ उल्ला हिके और होरमा ख़द्द ख़र्रा अयंग बंग भाई बहिन बगर होरमा इसन जुमुरका रअदत। और इन्ना और एक दुगो खुशी की कत्था भी रई कि नंग्है मेसाल पद्दा ता दुर्गा उराँवस गे इन्ना परिवार नू पुना जनम मंजकी रई। धर्मेस इन्ना दौ उल्ला नू नया जनम चिचकस रअस। और कंदरी ता प्रियांशी मिंज गी भी इन्ना जनम उल्ला हिके, 10 बरस अदिगी मंजा, बड़ा खुशनसीब रई कि इन्ना अदिगी बर्थडे हिके, जनम उल्ला हिके। और बांस जाड़ी ती आराध्या तिग्गा आ मया गी भी इन्ना जनम उल्ला हिके। आर गी एड़पा नू इन्ना बड़ा खुशी रई, पुना साल उल्ला, संगे संगे इन्ना जनम उल्ला भी और पहला तारीख भी हिके। तो नंगा होरमत गे इन्ना एक दूसरे रीन पुना उल्ला गे ही शुभकामना चिआ खतरी गे, दौ बाखा खतरी गे, इसन नंग ख़ोंड़रका रअदत। और करकरा पद्दा ती हेमंत बाबूस गी भी इन्ना जनम उल्ला हिके, औंगे नंगा होरमत इन्ना ईर गे दौ बाखोत, आर गे नंगा शुभकामना चिओत, और नंगा इन्ना अनादि प्रार्थना नना कि होरमर एक दौ ले ती, होरमर एक दूसरे गे शुभकामना चिओत, पुना साल गी, और मानी जिया ती नंगा कुन ओहमा प्रार्थना ननोत ताकि सालों भर इन्ना पहला जनवरी हिके और आखिरी दिसंबर 2023 गूटी नंग जे नलख नना बेद्दत नंग्है जीवन नू जेतना भी ख़द्द ख़र्रर स्कूल नू, कॉलेज नू और नौकरी चाकरी नन्नर, मर मजदूरी नन्दत, नलख धंधा जे भी नन्दत, इन्ना पहला तारीख उल्ला हिके और इन्ना नंगा गे संकल्प होत, नंगा जिया नू नंगा गे डिड़घर ननोत, इन्ना मानिम कि नंग जे भी नलख ननोत और जे भी इन्ना 2022 नू, 2022 नू नंग जे नलखन नना पोलकत, ढेर सारा नलख बछरकी रई और अबड़ा नलखन नंगा गे पूरा नना गे 2023 नू नंग पहला उल्ला इन्ना हिके और इन्ना नंग धर्मे चाला अयो ती एन्ने शक्ति नेओत, अदिन ती नंगा गे ओहमा पाड़ोत, ताकि नंग्है 2022 नू जे नलख नंग्है बछरकी रई 2023 नू अदिन पूरा नना खतरी गे नंगन पूरा उल्ला 1 जनवरी ती लेके 31 दिसंबर 2023 गूटी धर्मे चाला अयो नंगा गे एन्ने ऊर्जा और शक्ति चिओ, ताकि नंग कोई भी नलखन नंगा पूरी ईमानदारी ती, पूरा सच्चाई ती और तन मन धन ती नंग अदिन नलखन नना ओंगोत। औंगे अक्कुन होरमत सिरिंदरका नालेन ता नंग होरमा भया बहिनत, अयंग बंग ख़द्द ख़र्रत, ई अड्डा नू अक्कुन नंगा गे कुक्कन टेकाबार की गोड़ लग्गोत, होरमार गोड़ लग्गोत। तो नंगा गे अक्कुन होरमत ख़ेक्खन जोड़ोत और ख़ेक्खन जोड़ार की ख़न्नन मिंखोत और मानी जिया ती नंग्है इन्ना उल्ला माख़ा धर्मेस चाला अयो गही जे खेडमोली नू बरदत और आस गही जे एख़ नंगा गे ख़क्खरी, आ एख़ नंगा होरमत गे ख़क्खरा नेका। तो मानी मेर्ख़ा मइय्याँ धर्मेस ख़ेख़ेल किय्या पचवालर और नंग पंच पड़हा पंच परमेश्वर रूपे नू नंग इन्ना धर्मे चाला अयो गही खेडमोली नू अनादि ओहमा पाड़ा खतरी गे नंग ओन संगेम जय धर्मे बओत। जय धर्मे। तिंगोन। मन्ने मास। मन्ने मास। ताका अम्मे। ताका अम्मे। इदी चेपन। इदी चेपन। सन्नी कोहा। सन्नी कोहा। जिया जंतु। जिया जंतु। एम। आर ख़द्दरे। आर ख़द्दरे। इज्जत ननर की। इज्जत ननर की। ओसआ। ओसआ। बरदआ। बरदआ। लगदय। लगदय। आशीष। आशीष। दुआ। दुआ। चिआ। चिआ। लगदय। लगदय। ए सत धर्मे। ए सत धर्मे। दया नना। एम निंगन। मोधरर के। ख़ोख़ा गही।